नमस्कार प्रणाम। भोजपुरी समाज खबर भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। बहुत दिन के बाद रउआ सभे के बीच में हम हाजिर बानी। सुपर स्टार पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी पवन सिंह जी के गेरुआ कलर ओढ़नी नाम के एगो एल्बम आइल बा, जौन कि पावर स्टार पवन सिंह जी के ऑफिशियल चैनल पवन सिंह ऑफिशियल चैनल से वो आइल बा। गाना इतना बेजोड़ बड़ुए, इतना गाना माने भक्तिमय बड़ुए, वो गाना आवते ही बवाल मचा दिले बा। वो गाना एकदम सब कोई वो गाना के प्यार दुलार दे रहल बा। आ जे भी अभी तक ले ई गाना के नइखे देखले तो रउआ जाई ए गाना के देखी और कमेंट करके बताई कि गाना कैसन बड़ुए। पावर स्टार पवन सिंह जी के एगो और वेब से जौन गाना आई रहे वो आज ट्रेंड में कर रहल बा, कई दिनों से लगातार ट्रेंड कर रहल बा। आज फिर वो गाना रिलीज भइल बा। ऐसे तो बहुत सारा लोग के गाना रिलीज भइल बा, लेकिन वो लोग के गाना में कुछ खास दम नहीं है जौन कि पावर स्टार पवन सिंह जी के गाना में बा। ऐसे तो सब भजन ह, गायकी के हम बात कर रहल बानी तो गायकी पावर स्टार पवन सिंह जी के ही पास बड़ुए, बाकी तो सब फेक चीज़ बा। तो जे भी अभी तक ले गाना के नइखे देखले तो रउआ प्लीज जाके देखी। इतना मन हरियरा जाई सावन में गाना सुन के, काहे कि सावन आइल चाहे कोनो फेस्टिवल आइल आ पावर स्टार पवन सिंह जी के गाना ना आइल तो फिर मज़ा ना आवेला। तो जब गाना आ चुकल बा तो वो लोग जाके वो गाना का मज़ा लीही आ मज़ा लेके एकदम गर्दा गर्दा कर दी। एगो और काम बा रउआ सभे के कि बहुत जल्द है गाना के ट्रेंडिंग में लिया बेगा। पावर स्टार पवन सिंह जी के जितना भी फैन बड़े सब लोगों के माने ये दायित्व बा, कर्तव्य बा कि अपना पावर स्टार पवन सिंह जी के प्यार दी जैसे रउआ लोग दिहिला। और वो गाना के बहुत कम समय में ट्रेंडिंग में लियावे के बा, एकदम गर्दा गर्दा कर देवे के बा। पावर स्टार पवन सिंह जी के ए बारी बोलबम के नंबर 1 एल्बम बना देवे के बा। बहुत सारा एल्बम आई, लेकिन पावर स्टार पवन सिंह जी के गाना के नंबर 1 पे रउआ लोग के पहुँचावे के बा। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।